तो नायक मारुती करे रीमा। सेवा देता आये तारे घर पर। खोळो मांडू तू दर्शन दे रे। वा भाई वा। ए मरावा मारी मावली कदराव। ओ हाक मारू झंडावाडी। अर्धी हमारी न मरदी तारी। आओ बासरेरी मावली। आओ सज्जनो, भारतेर प्रांते प्रांतेम रेवाळ गोरमाटी, आंध्र, कर्नाटक, तेलंगाना, मध्य प्रदेश, चारी वडी जत जत गोरमाटी छ, से गोरमाटीर एकच देव, एकच नाम, संत सेवालाल महाराजेर नाम। ओ सेवालाल महाराज आज प्रार्थना करायचा की ए सेवालाल महाराज, सेवालाल तारे गोरू पर दया कर रे आज ये नगरीमा। सेवालाल तारे गोरू पर दया कर रे आज ये नगरीमा। वा भाई। ए भाई। ओ भीमा दरवणीरो सेवा संत, लागो कोनी ओरो अंत। तूज साधू तूज महंत, तूज धर्म तूज पंथ। ओ भीमा दरवणीरो सेवा संत, लागो कोनी तारो अंत। तूज साधू तूज महंत, तूज धर्म तूज पंथ। आहो, भीमा दरवणीरो सेवा संत, लागो कोनी वोरो अंत। हमारे बंजारा समाजेन अनेक प्रकारेती उद्धारेनी वात केवाळो सेवादास माऊली, ओन प्रार्थना छ, सारी गोरूरो तू कैवारी, जीवनदाता ब्रह्मचारी। जगेम सारी कीर्ती तारी, नाव लंगाद प्रभु मारी। बोलो सेवालाल महाराज की। ओ, अज्ञानेरो वादळ यारो, काळो केम समाज मारो। चारी वडीती ज्ञान घेरो, समाज तारो बरबाद वेरो। रुपया पिरॅमिड देमायच, धन्यवाद। उंडोरे साथोसाथ प्रकाश भाऊ, प्रकाश महाराज विठाळा, येनोरे सामुती हमार दिनेश जो ढोलकी बजारोच, ओन 50 रुपया पिरॅमिड देमायच, पट्टी ढोलकी वादक छू। अदन्यानेरो वादळ यारो, काळो केम समाज तारो। चारी वडी अदन्यान घेरो, समाज तारो बरबाद वेरो। आहो, ए सेवादास माऊली तोन केरे सारू प्रार्थना करेचा। तारे कनेती हमेन धन दौलत इस्टेट चायनी, तारे कनेती हमेन काई चावच। आज हमारे समाजेम जो अज्ञान छ, आज हमारे समाजेम जो वाईट वात छ, वाईट प्रथा छ, वाईट विचार छ, कुविचार छ, ओन बाजू हकाले सारू तोन हमार मागणी काई छ? हमेन अशी शक्ती देद, सदा सर्वदा जागृत रेद। जीवन कल्याणेर मंत्र देद, सद्बुद्ध दुर्बुद्धीन लगाद छेद। ओ, हमेन अशी शक्ती देद, सदा सर्वदा जागृत रेद। जीवन कल्याणेर मंत्र देद, दुर्बुद्धीन लगाद छेद। वा भाई वा। चराचरेम वास करेवाळ गुरुदेव चैतन्य शक्ती जगद्गुरु संत सेवालाल महाराज, याडी जगदंबा, हरित क्रांती प्रणेता स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, बंजारा समाजेर आद्य कवि गुरुवर्य प्रेमदासजी महाराज, येनुन सेना वंदन करूचू। आज स्वर्गीय तुकाराम नंदूजी जाधव व स्वर्गीय मेतीबाई तुकाराम जाधव येनोर 29वे पुण्यस्मरण कार्यक्रमेर निमित्तेती आता आयवे वेगवेगळे ठिकाणे परती महाराज मंडळी, जिलकरी आणि उपस्थित गावकरी मित्र हो, मनक्यार जीवनेमा तमने सेन मालम, जास्त आता भजन बोलेवाळ लोक छ की आपण सेज कचा की आयवाळो मनक्या मरच भा, जाणू लागच। वसेच प्रकारे पृथ्वी तलेप जे जे जीव छ, ओन एक दन जाणू लागच। पण संत केमेलेच, मरावे परी कीर्तिरूपे उरावे। महत्त्वाचं जे आहे, आजची ज्यांची 29वी जयंती आहे, ती पुण्यतिथी फार महत्त्वाची आहे। याच्यासाठी पहिले फार पुण्य कमवा लागते, त्याच्यामुळे आपल्याला याचे प्राधान्य मिळते, हे साधी नाही। आजच्या कार्यक्रमानिमित्त सेवालाल महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि ज्यांची आज जे पुण्यतिथी आहे, याच्या नाम हे पाचवी वांगल कार्यक्रम म्हणजे पाचवी एकच वेळा आवच, पुण्यतिथी 12 महिनार 12 महिना आवच। आत्माराम महाराज, आशिष अमरसिंग महाराज स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो। तो वच का? ई केर वच? हानो। रावजी महाराज समाजेन हरोभरो करताणी जायवाळो, आपणे समाजेरो एक लाडको नेता, हरित क्रांतिरो जनक श्री वसंतरावजी नाईक साहेब आणि ये मंचके पर जे बेटी जकोण हमारे लाडके सर, ओच प्रमाण हमारे मारुती महाराज, ओच प्रमाण तुकाराम महाराज, हमारे से संघटनारो अध्यक्ष, सेन लेन चालेवाळो हमारे राजूदासजी जाधव आणि आजूबाजूती आयवाळ से हमार गायक मंडळी, बेटी जकोण से सज्जन भाई।